अरे। काई के या? भजन। ये मार पोत्या कुदजू कुदरेची खाडो चाळो। हा। सारी करंडे माई सपरात आणि काळो भूत भुंजाना एक ये। काई केव ने? का मजाक करायची नाही काई? काई? ई बी काई मजाक छ रो? आज तारण मार देखा केरो छु। हा, ए। म्हणजे हिरेन दोन का उठाड मेलो वणू? विठ्ठल शास्त्री लार वेतो जना सारी मुळस तो मुच केतो तो हेठ। तमारा ये कोई पद्धती कोनी जरा तमार सणूर तांडे माई विठ्ठल आणि विठ्ठल शास्त्री करावं मुळस तो काढो तो कोण मुच। आणि बेस्ट मुळस तो। आणि खजुरा मार मुंडेन चुमस काई? आज मार दाढी भुंजस किती मार मुंडेन चुमे नाहीची। या, सारी मुन कुम्मे वगैरे कसलास मुंडे राव। भिया, इथे मनोहर भिया। आओ। पण बाजू बसारून डिस्कस कर मत, भजन सांभळ। भजन सारी जग छिदाबर से भजन सांभळायचं। हाव नी। मूळ स्तंभ रे माई। मूळ स्तंभ पुराण छेनी केना। मूळ स्तंभ पुराण छेनी। ए, छोड दो तो वो पुराण छेनी। भिया, तूच कोनी। मजरा आवडा को वेतो जरा हमार तांडे माई विठ्ठल शास्त्री आयो तो। जरा तू हात करतो। जरा मूळ स्तंभ बोलो तो मन मालूम ती। का वो मूळ स्तंभ छे का बोले, न बोले ती नी। जरा भजन कुणसो पाडो तो मालूम कोनी? काई मानवा जलमेन आयो रे बा। ए, काका। ए कुणसे रूपेमा। रेताळू। प्रवीण। ए, रेताळू। ए। ए, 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 भगुलीस मुंडर, हा। मार गालेन चुमेची तू। ए, घणो डेंजर हेड के करू तो रकच को मार देखो। काय कुदो या? हा? गेला मार पोत्या ई? हा, भिया, सांभळ। ए। मूळ स्तंभ छेनी, मूळ स्तंभ पुराण छ। हा। कुणसे पेजेम बोलकेची? हा? जम्बूदीपेर होतो। कुणसे पेजेम बोलकेची? अरे वा। छेनी का? ए, लक्ष्मण भाई। थोडा युट्यूब मार, मूळ स्तंभ पुराण छेनी। संतू भिया, वाचो का केला? मन मालूम छ। पुराण वाचो का? मूळ स्तंभ पुराण तू वाचो का? हाव नी। हेटेरो वाचोस। मारुती थोडा वाचले दो आकाश, पण मूळ स्तंभ कोई भी मैं चॅलेंज करे पूछूंगा, मूळ स्तंभ कोई का नहीं। काई साडे तीन हातेर येवार रे बा, मनवा। मन कतरा आज मूळ स्तंभ उतरा बोलतो, लबाडी बोलूनी। हा। काई के संतू भिया सियाणी माई, हा धणी कुणसो छ के? हा। बुकेरे माई केमेले छ भिया, का सियाणी माई कुणसो नाम छ विधी, मन केतो तू केणू। मार बुकेमा म छेई करा बतावचू, सियाणी केती वाया किदी छ वर इतिहास तू बतावू। खरं बात। मूळ स्तंभेरे माई काई केमेलो छ? ए वेंडी मा 18 विये घडो जना, तुम्ही मारे साथे मिती, मार साथे मा। साथे मिती कना, ए वेंडो साथे तू केरो छी। पण मार अवतार कुणसे छ, मार अवतार। जना, असं 10 अवतार केरो तू। सियाडी मारो नाम छ, जन्म दया मारी याडी छ, पुरंदर राज मारो बाप छ, कृष्ण पटणी माई मारो जन्म छ। अरे वा। नंदनी मारो नाम छ, निर्बंध राज मारो बाप छ, आरादेवी मारी याडी छ, सेलाक्षर पटणी माई मारो जन्म छ। वैष्णवी मारो नाम छ, नरारी राज मारो बाप छ, कंबुत्री मारी याडी छ, दक्षापुरी माई मारो जन्म छ। ब्राह्मणी मारो नाम छ, वेदक्ष राज मारो बाप छ, पुरादेवी मारी याडी छ, सेलाक्षर पटणी माई मारो जन्म छ। चार। हा? दक्षिणी मारो नाम छ, दक्ष राज मारो बाप छ, आवरगंगा मारी याडी छ, दीक्षापुरी माई मारो जन्म छ। पाच। अरे आणि मैनी एकच वेळा पेरी छ। हा। बुके माई काय दे मेले छ? आर्या, आर्यारो नाम दे मेले छ, आन का याडी बापेर नाम दिने का। वोने काय करायचं आपले तत्वज्ञान रूपे से का? हा। आर्या आणि मोहिनी बा एकच बाप धरून घ्यायचा। शाबास। आर्या आणि मोहिनी एकच बाप। अमर राजारो बाप छ, कुंदरा देवेर याडी छ, भाग्यवती नगरी मारो जन्म छ। सात। दुर्गारो नाम छ, वज्र प्राणी राजारो बाप छ, राणा देवेर याडी छ, कनकपूर पटणी माई मारो जन्म छ। आठ। भद्रावरो नाम छ, सांभळ, भद्रावरो नाम छ, कळा राजारो बाप छ, नमन देवेर याडी छ, ब्रह्मपूर पटणी माई मारो जन्म छ। नऊ। आणि भिया सांभळ, लास्ट पार्वती करन दे मेले का, नी बुद्धी करन दे मेले। हा। मुख्य में काढ दे का, नी बुद्धी करन दे मेले छ, मूळ में पार्वती करन दे मेले छ। मराठी में। मराठी में पार्वती दे मेले छ, कन्नड मुख्य में देखो नी बुद्धी करन दे मेले। नी बुद्धी वरो नाम छ, हिमालय राजारो बाप छ। विश्वजती वर याडी छ, एकदा पटणे माई वरो जन्म छ, एकदा पटणे माई। सांभळ भिया, विश्वजती करन बुके दे मेले छ, आपण हिमालयाचा राजा, रेणुका देवी केला छ। अरे वा। 10 अवतार मार करे माटी, 10 अवतार माये वेंडो, 10 अवतार तारण मार, पूर्ण दिशा केले छा, आणि कोई कोनी वेते काय केना, ए वेंडी, म शिव वेतो शक्ती वेती, दोई घर्षण करताने पद्मावती नगरी माई विष्णु नारायण जन्म दिलो, नारायण जन्म। ए भाई, भैया। हा? रान के तोंड मुंडो भरन। काय, काय? रान। रे, रान कना कस मालम छ का? ई कसलास मुंडो मरसा होते। हा। मारकरी, जना रान कस। तू पेला मर, जेर पत्ता काढीन रान, पत्ता साळी लागू तू। ए, बेताळू। हा? अरे मरजा। ये काय, काय सर्व छेनी, ये मुंडो तर सांभळ! संतू भिया आता मोठो कलाकार छी, पब्लिक बेटे जन ज्ञान, ज्ञान देछी। अगल बेगल का फररी छी, भरी जवानी तर सारी छी। ये गीत रे कतरा, कतरा खराब लागणार, माता बहिणी बेटी छे। भरी जवानी तर सारी छी, अगल बगल का फररी छी, छोरा भला रोज भजन पाडत। हावनी। पण पब्लिक काय करते, याडी एवढी चिडा बलारे काय को? ए, बलारे काय? ई हेडर, ई हेडर ढोरू डॉक्टर नु रात रोज। ये भुजा भुजा करो। ये की संस्था है? ये हेडर दी बोल रहा, तोर की संस्था है? ए, ये बोले लगाड़ मेलो छी, ये ने लगाड़ मेलो छी। अन तू, भाई, हे काय तुला नुनू करे छी, पदरा जाकर तू। हाँ? ई वैर में बाई सोच घणी मोठी छ, अरे तू बाई रे गोदे माई सूतो छ। ए, ए, सोच घण मोठ छ ना। राजी काय के सांभळ आकाश। जन्म देणे, हा। ए, तू दुतेदार कच। हा। ऐसे हाते रेटर काय। अन तम कतराकदार मोठापणी करते रहो छोरा, ए। ई पुढचा बिल्डर आहे, नाळी भांद्यावाळो। ई भेसीच राव। ई काय भेसीच राव तो किचडे दबलो त्या JCB ती बाहेर काढायचे। सांभळ! ए! बाईरी सोच घणी मोठी जरा, बाई रे गोदे म सुतो जिगरा याडी वेती। हाव। जन्म देवा तो याडी छ, नऊ नाडीरो दूध परायवाळ याडी छ। छेनी, छेनी। तू फलता में तरा याडी गोदे माई सुतो छी। हाय छेनी। हा। ई जलम दिदो देखा। हा। याडी रे गोदे म छे होरा बेर पैक चुचर मोटो बोलर बेटा। ओया कने तांडरी गोदे म सुतो छी, तांडरी के तो बाईज नी। हाव नी। मरगो तो भी धरती मातार गोदे म जारो छी। काई केरी धोती मध्ये सुद्धा होतं। काई केरी न केलो। ए, हालास माझ्या। हा? काई बोल काय आता? कटरे बरोबर होता, कटरे हालास माझ्या रो। वन काई केची? तू राखेम पाद्याळो, काय टका मर। या, सांभळ। बाईरी सोच घणी मोठी। नगरीरे माई नारायण जन्म देणार कोची कर। हा नी। नारायण सृष्टीरे माईती एक ब्रह्म जन्म आरोच कच। हा। संतू भिया, वो ब्रह्मेर नाम अचानक कोई के का? केना के संतू भिया तारो। भूखे के साथ कुछ मांग, वो ब्रह्मेर नाम सहनी ब्रह्म छ। शाबाश। सांभळ, लक्ष्मण, वो ब्रह्म काई बेटो तो नाडी कमरे पर, वो ब्रह्मेर नाम सहनी ब्रह्म छ। एक ब्रह्मेती 12 ब्रह्म जन्म ले रे, जन्म है। एक ब्रह्मेती 12 ब्रह्म जन्म ले रे छ। ओ ब्रह्मदेवा, ओ 12 ब्रह्म कुणसे छ कर पार्वती शिवेन केरी छ, शिवे। सांभळ, त्या 12 ब्रह्म एक माया रूपेरे माई गुतरा रे छ, काई देखो तो काई दिखायेनी। जना एक दिखाव, जना एक ज्योत दिखाव छ। ई ज्योत भगवान शिव छ, सदा शिव छ कर ओरो ध्यान करे, ओरो ध्यान। जना ऊ भगवान आता नी गायत्री मंत्र उपदेश दस। बरोबर। तू एवढी बेस। बरोबर ब्या। बेस। कोण बेस? ऊ देव तानी गायत्री मंत्र उपदेश दस रे मारो भिया। जना गायत्री मंत्र उपदेश ना देखो उधार की वो यमाई वेते तो कोण? वो जीव काळे माय, जीव काळे माय। जना 12 ब्रह्मेर नाम केलू। चिकू। या, नर छ। ए, चिकू। हा, तमार तांडेमा भजन सांभळो कोनी? ए, एवढी 12 ब्रह्मेर याडी बापेर नाम पट, पट, पट केलू। ए, संतरा केरो की दामन का आपण पाणी करत कची। मुंडो देख रे, मुंडो देखन हांगणी। आपण काई के बाई? हा। तार मुंडो देखन हांगणी। देखा तो प्रभाती होत, हा। हा, दी रोडे पर हांग को देखा मातार हुडू जो हांगणी आवता। मार वातेन वातीन तो भजन। हाव ने। या, मार वातेन वातीन तो भजन असी चद्दी किदे, असी नकली किदे, रांड केरो, भोसडी केरो। ई काई मार माता भेने छेनी। आपण तांडे बी मेरो बाई, एक बाई मनक्यार पति मर मेरो कावर कतरा खराब लागत। ये तांडे बी केरी बाई मनक्यार पति मर मेरो रांड कतो कतरा दुःख लागलो। ए, हाई। असी भजन बोले की तू मोटो कलाकार है। ए, हाई कोनी के बाई? ई काई करो, कांदार पालो ना, लेट कोथमी झाड़ी की फांसी का। मार वातेन वातेन नी, मूळ तक छे कची, मूळ तक पुराण करा होता, तो मूळ तक पुराण। आई नी के ना? मार वातेन के जरा उतरा रे, उलटे का मेरो कुतरा। तार पर तर सदाशिव कुण सगळे किती तो सदाशिव। जोरदार सदाशिव। पेला एक कुतरा आंदे। खादाडी कुतरी कचू। कुणा? ये काळा कुतरा। ए, खादाडी कुतरीला साधारण कुतरा पडतो, सारी रोग लगाडो जरा तम। हा, अरे, बरं, काय? हा, छोड। काय लायची आज? चकणा, चकणा। या, पुढं। अरे, भारी। ये, मारो भाई, मन घालो रे, फुले। मामा। ये स्टेज पर ये देवी चव्हाण मारो भाई, अब पेढा दिनो, अब बियर दिनो छ। ये ना काळा पुरे कशी होना चाहिए। अबे, अबे, अरे गबरू। संतू भिया, तोन तो समझी रे। तम भी ऊपर ऊपर बोल रहे हो, हेटे दिन चालू छी। ए, बोले रे। ए, वो बोलो तो मजा आवतो बस। अब हेटे का ऊपर बोल रहो, उभी सुर, उभी सुर मार। कबड्डी कोनी बे, ये बोलो तो कोई बोले रे। हाव नी। डॅड बली घालो तू, डॅड बली। डॅड बली। शेण प्रकार कस करतो। पेला तो येन प्रकार लो जी, अंदाज मध्ये रे। प्रेम चव्हाण दुधनी आपलो साहेब, काला आपण ध्यान देताने गोविंदर गोविंद पवार भजन आहे ते। देख रहा, देख रहा, ठीक बोल रहे थे, सुर मारे हो। अरे, बीर का पाणी जरूर। पाणी। अरे, गेम मगरा माटी। देवी चव्हाण मारो भाई चव्हाणेरो छ कचा। हाव। मारी भेने आजी बोलरी छ। आजी पीले तानी नशा हरकडी बोतल हरकडी कुटो मारा। ए, भाई कोनी, बाई तू बाई वन पूछली तू। माटी छी तू। मार, तो येतरून बाहेर काढे रे भाई, सारो हेटेन का निकले छी तू। हा, ओर भिया, ओर भिया नायक, सांज, सागर, ही? हा, सागर याडी, अब 50 दिनी तम लारे ती, कन्नाळे रुपया एरी किती छ, घरे झालं नाही। हा, नाही। आपण याडी, सागर! भिया, मुलं सब ध्यान दे सामने, 12 पर तार पर रेगे। तो 12 पर बनाए को, सत भजन, पटको भजन मा 12 पर नाम के, भजन पाडू। अरे, जरा पार्वती शिवेन करी जाय देवा। ये रचना कतरा दाड़े किदो छ कना? ये चार दाड़े में रचना किदो छ केरो, चार दाड़े में रचना। भाई। हाँ। संतू भिया, एक बात के। अरे। उंदरेर रूप लेन पार्वतीर घाघरो फाड़ोस के। क्या के बने? हाँ। वात यूट्यूब पे भाई। अरे, कुणसो पुराण छे? ए, बे। पुराण देखाना। शिव शंकर पार्वतीरो कोकणा आटा चालरो ना, शंकर हारगो तो। पहिला खालडो कोनी पेरो रे, मशान भूमीम जान राखे माई ओला आयो तो। हाँ। राखे माई ओला आयो तो, जेर पचदार ओडी खालडो पेरो छ। अन उंदरेरो कुण लिदोस मालूम छ का? ए वेंडी, तू हारगी तो म काई केची जोडी मन का, तू हारगो तो म काई देऊन चुके। आजी आटा रमे माई नहीं, पार्वतीनी ओरो कपडा देगो तो, जीवे प्रेरो। जरा पार्वतीन कपडा देगो तो शंकर, ई कपडा कीम छ जीम रखाड, येन जर काई न काई आवगो, तो मन जसो कपडा तो वसो देणो। शंकर भगवान ने उंदरेरो रूप लिदो तो, उंदरे रूप लेन ओर कत वेतो कपडा जेन कतर मेलो तो। एक मिनिट सती। ए, अबर। धोतीर कतरो छ? ये घाघरे कतरो छ? घाघरे कतरो कोणती कुचु मा? बुक ते काय करे? पुराणे के साथ भजन। घाघरे कतरो कोणती? ई वात पूछा। हाँ। शंकर भगवान येन कतरो छ ना, पार्वतीन घोर पड़गी ती, ई कपडा शंकर भगवान मांगो तो म काई किरण देऊ। फाड़गो छी कपडा, केन टेलर कन गी ती। टेलर रूप लेन बेटो तो शंकर भगवान, जना ओत भी ओन कपडा वेनी के होटो मेलो। अरे, उतरा रे, कुर्ते का मेरो कुतरा। मुळस्त मायनी के ना? मुळस्त मायनी के ना? कुणसो पुराण बोले? कधी हात घालून तो टेकले? पार्वती केता ये वेंडी, तू ना कपडा सिकारा, तू मांगे तो एक देची नाही कछु। मना एक चु। ए, मामा। हाँ। मारो कपडा तो मन कसो चाय वसो दे। हाँ, जो है ना। हो। आता छोडू छु। पार्वती की? हाँ। बेसा सरी कुंजर एवढ्या। ए, सामा। काय दारू रे, हे, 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 हे। अरे। ए, अरे, हा, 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 या। पार्वती किना की मन वेनी म हारगी छु। बेस मग। काय मांगेची कोणी मांग, म तोन दे तयार छु किना की। अरे, सामा। ला। तू ला। ए, दाखव, दाखव। ए, खाली ला। काय लोकेन काढायची तू? ए, ला तू ला। ए, इथे, इथे। मार नाम रे हिमा, तू कसे न मांगो रे चुमा। मार नाम रे हिमा, तू कसे न मांगो रे चुमा। मार नाम रे हिमा, तू कसे न मांगो रे चुमा। ए, मार नाम रे हिमा, तू कसे न मांगो रे चुमा। आवडी मुझे ए, वगाळे बाई, हुबा। ए, मुझे हाई खिचना की तो। ए, मुझे हाई कर बोला, दौड़ी, दौड़ी। हाई खिचो कोनी। तू काय स्टिकर निकळ, तू निकळ होता। या, मग काही कोनी करू। हसन चढाय नी नरनारी। आधारे ती जाणू। जी घणकुच। बाई, तम टेन्शन मत लो। ये बाहेर हेटच आहे। अरे, रिसाम कोनी आवा तो। हा। ई काई कच्चा भाडेरो। ए, ए। ए, होत माईक दो। भजन मस्त चाल रहो तो, मैं डिस्टर्ब कर रहा हूँ, थोड़ा खराब लगा। पण नाम बोला जा, अरे, अरे। ये जयराम सुभाष चव्हाण महबूबनगर। भारी ठीक नाचन बोल रहो, 500 रुपया दे रहो छ। जयराम सुभाष चव्हाण महबूबनगर। ए, रकाडा, उंदर आहे नी। उंदर काय आपण, बरोबर, आपण बोल रे। ए, काय? अरे, बिया दिनो तर लोटा रे, तो ई समाधीचं नावाचं होता रे। अरे, बिया दिनो लोटा रे, समाधीचं नावाचं होता रे। बस। या नाम काई? जयराम सुभाष महबूबनगर। जयराम सुभाष महबूबनगर। आपणो हीरा। कोणसा, राठोड, पवार, चव्हाण? हा? चव्हाण। हा, मार भिया छ तुम्हारो। गोदे वर करला। बापू, हा। ये तो राते बुद्धि नाही। नाही, तू कर। पण ये करू बापू, बापू रे। ये बाप रे। काय लाकीट देखील केरीची। ओम तो देना कसं सगळे राते मध्ये। सारी रात खाना गळ्या घसे लगाडी आलोच म्हणून। बरोबर आहे बाई। थोडी, हा। ठीक आहे जरा। तू कतरा देखेची? अरे! ए, कतरा मा बोलू छू। हा। तू हेटेती बोलूची ना म्हणली सारी। पण घडघडी भाडेरो, किराईरो, ए। तू कतरा रोची? म छेनी। हा। मन मालम छ म किम छू। अन तोन मालम छ तू किम छी, टोटल फोटो मिळवलो। तू बोल मधी बोलू छू। सतराम छ भजने माई जा। तमार मोटापणी मत, तोन भजनाती मारू नी मा। येतीच फाशी घाला मार नाकू छू तो। कुरकुरे श्री मंडरो। मार नाम छ रे काशी, तोन घालू छू फाशी। मार नाम छ रे काशी रे, तोन घालू छू फाशी। लक्ष्मण एवढी खरी युट्यूब। मुळात कोई भी चॅलेंज करे, कोई का नहीं भजन करे, कोई का छोटा मुळात, मुळात छोटा चॅलेंज देना। ए भाई, एवढिया। मस्त छोट। ए, मेला मार भोपिया। मार नामेरो ऑटो मांगेन जायची। मार नामेरो छापा मांगायची। आणि मार नामे पर तू भीक मागन खायची। कशी खायची? तार दादार नी लोई ले रे ती, मुख पाय पर मारले रे ती। हेल्मेट सिर्फ पुंदरे। ए, मा येर नाम काई पाडी छू? येर नाम कुयांगू। वो नाम? उपरलो हांगू। हांगे, हांगे रे भाऊ। अबे भी दिख जावे मला तो हांग रो। ए, वो लागू नहीं सांगे के पैसा। हाँ? हजार कारी स्टेज पर बेसलो। हम गेच भाई मैं तो बलाय जाती। गेच भाई पर्वत गाते बेसा में हरा दे तो मस्त में। मुळस्तम पुराण छेनी कस, काल मारुतीन भी मुळस्तम पुराण छेनी केरो कची। ए, नाही सामा। का बोल रे तो? काई के तू आकाश छी, म धरती छू। खरवाच तू अदर छी, हेट नाग शेप छी, म ऊपर का छू। हेट का वेगो तू? आकाश ऊपर रहती नी, तू भी नाग ऊपर रहती। ए हिजडा। ए भत्रे, हिजडा मत कर। संदीप, हिजडा मत कर। गंगा तार चोटी पर बेठी छ, ऊपर बाई की मेगी। तू विष्णु बंबई, बंबई, लक्ष्मी, लक्ष्मी करत होता, पर बंबई का चढगी? ए माटी तार चोटी पर चढ बेटी मा। ए माटी तार चोटी पर चढ बेटी। अतराज कोनी? बाई when पुत्रीस बाई when. माटी छी तू कत आजी काई छेनी ऊपर छीने। ये मेरे बाबा सर। शिव भगवान छेनी तू। पक्का माटी मरद है, संदीप सामल। पक्का माटी मरद माटी तू। तोना बाबा हिजडा कुचु तो। तोना हिजडा कुचु तो कुणसो पुराण होते। एक बजा। मुळात माहिती का तू कुणसो पुराण पकडची चालवून बोला चाल। ये खरबडीले रे कुंद माहिती तो मार नामच छेनी। शिव भगवान छ, भिया, शिव भगवान छ गंगा देख शिवेर चोटी पर बेटी। हाव नी। शिवेर चोटी पर का बसारो? ए, तू आधारम ला काई ला? गंगा ऊपर का बेटी छ? मोर चुकोनी होता? और मोर चुकोनी? बाबा। पहिला काई के जणेवाळे याडीर गोदीम सुतो तो। ए, सामळ रे बाबू। महारानी, हा, महारानी रो का नी? ठीक है? जणी जोडी याडीर गोदीम बेटा सुतो। वाया किदे थोडी ये, तांडरी बेटे में धणी सुतो, गोदे नहीं। आणि मरगो ई धरती माता गोदे माई मरदा सुतो। कुण गोकीच? गोकीच कुण? एने दादा गोकीच। ई याडी सेती मोठ छ, आणि तार जांगेर जोर लायची तू म्हणा। आता, आता, आता बला बाई, आकावाचा रे, ए ही गाडा ना नाचा, नाचावाचा रे। मार गुडिया पाड्या, ए, ए, एला मार पोतिया। बाहेर घागरा पेरतानी गुडिया पाड्या, ए, ढुमचा, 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 ढुमचा नाचो, ए, पोता। हा। अवडा भला घड्या मेडी छेची दबजानी है। मरा तो हिजडा मार हाते मार। हा, पहिला ती अवडा। आजो बी बायो का, पहिला बी बायो का, हिजडा नाचरे जाऊ रे। असे गाडी और नाक पहिला नुकडी करा करे ती तू। तोन जलम नी दिला तार याडी तोन हाटाईन दाबी तो खींची, तार नाक मुकडी सजर सीधो कीदी। याडी तरी वाचा। ई याडी ननकी केची तू? ई पती कची? रांड केची, तू बायरो के चपलुटी मारो, चपलुटी तो। समजोची काय? एवढी बाई चप्पल काढ केरी ती, कुणस बाई ती, गोखरे की बाई? चप्पल काढेन मारू चु केरी ती, मग केला तो, हात करा तो गप्पेस की बाई। मारी कोनी? सामळ, ह्या। 12 बार मेरी याडी बापरा पट, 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 एक, एक, एक केरो। अरे, अरे। तो पट, पट, माकू छु, सामळ। चार दाड़े माई ते सारी रचना वेगो छा, पण देवी पुत्रीचे गायत्री मंत्र विस्तार कायचे, विस्तार? काई? सामळ सुनी। गायत्री मंत्र 36 अक्षर विस्तार छ। र कतो आकाश, व कतो वायु, क कतो तेज, ब कतो पृथ्वी, अजी न कतो आकाश, ओम कतो ओमकार, छकार, ओम, ओम बीज, असे आठ बीज वेगे, आठ बीज। आठ बीजाती रज तम सत्व तीन गुण, हे दोई भळतानी एक। ए सामळ, उंदे एक बीज तानी नऊ बीज वेरे छा, नऊ बीजाती एक अंक सगुण ब्रह्म के नंतर 11 बीज वेरे, 11 बीज। 11 बीज रे, ते आपणो 10 ध्येय, कसं 10 ध्येय। स्थूल ध्येय, सूक्ष्म ध्येय, कारण ध्येय, ज्ञान ध्येय, विराट ध्येय, मूळ ध्येय, मूळ प्रकृती ध्येय, विरण ध्येय आणि पद्म ध्येय। कसं? शाबाश। अरे रे, आपण ध्येय एकच। पण आपणो ध्येय कुणसो छ, कुणसो? आपणो ध्येय छ नी। हा? आपणो ध्येय छ। ध्येय काई भयाची। भया छ। ए, जा, दूध मूत करो जा। केटली केटली बरोबर नेचो। देशी डॉक्टर। काय करूस रे? आंग 10 ध्येय म्हणजे छ, 10 ध्येयाती तीन नाडी वेरी छ, तीन नाडी। इडा, पिंगळा आणि सूक्ष्म। या, इडा, पिंगळा आणि सूक्ष्म। इडाती आकाश, इडाती आकाश, पिंगळाती ओंकार आणि सूक्ष्मेती हंकार वेरी, हंकार। ए भाई, उधर। अरे! रांड केगी, ब्या दोन वात केऊ छु मा। ई धणी रो तो पक्का केणो। रांड केगी नो बरोबर छ। ई मरगो, मन सभा माई ओळख दे, मा रांड चुके। मा शोभा उतरगो, मा धणी मरगोस के ओळख। जर म मरगी, तो मार धणी के ओळखस के तांडरी मरगो के। ई एकच वात केणो मन। वात छ कोनी ब्या? छ कोनी? बाय हमें ओळखस की मा, तो मा टांडरी मरगीस के ओळखस कोई? मा धणी मरगो तो मा ओळखस नी। अरे। ए, उबर। आडो चलो। अतरा, अतरास के तू? अतरा केनस वचन बोल। ब्या सामळ। हा। एक वात पूछू मा। बाई मनक्यारा एक गुणा स्वभाव उतरेनी। बाई मनक्यारा दी गुणा स्वभाव उतरस पूछू मा। जना बाई मनक्या काई असाती रच, जना बाई मनक्या काई दवाखाने पिढे आईनी, सारी जीवे स्वभाव उतार, उतारच कोनी याडी। याडी बोलो तो ते मार सांगू, जाऊ दे सांगू। ए, बोलो तो ते, हा? उतारच कोनी याडी। उन्हें कातन चपलती मारे। ए, आता गप्पा मार, तारो धणी छाई मार पड़े जाई तू। अन बाई रांड कची रांड। मुंडो, मुंडो कुठं? हमार तांडे कोई मरे का का? आपणी भेने से भेने एकच रे, विजू भिया। ए, विजू भिया। ये मदन मामा थे, તમારે ભગત ચડવા તને સાગર ચડાવવા તને કાર્યક્રમ બોલ રહ્યો છું. સાગર ના આવ્યો તો સુરસાગર છે પૂરો. कुणसो पुराण आहे તમે मोठे कलाकार છો. कुणसो पुराण बोले छे, मुळात माहिती का कुणसो पुराण बोले छे, बोलू चाल. बोला. मी तो कृष्ण भगवान रे. तू काय बोलायची मालम कर? हा? वो हांगू पादू भोजन बोलतो रो। आदिशक्तीरो धणी मा ज्योत निरंजन छ करा कुचु भिया। आदिशक्तीरो धणी ज्योत निरंजन छ कुचु मा। वो भिया करा। आदिशक्ती पुरुष वेती, आदिशक्ती प्रकृती वेती, ज्योत निरंजन पुरुष वेतो। आदिशक्तीरो धणी मा ज्योत निरंजन छ कुचु मा। हा? केना? ज्योत निरंजन कसं पण दिकायनी। आदिशक्ती ना आपण एक काम करा कीती। जना आदिशक्ती देखा ज्योत निरंजन पेटे माई घुस गीती। जना परमाक्षर ब्रह्मेन बलातानी पेटे माईती काढतानी देखा, आदे पेटे माईती निकळी गतो, जो आदिशक्ती जना कचो। आदिशक्ती जना कच, जना आदिशक्ती जना कच ना देखा, वर काय वर संभोग करे चीजच वेनी। जना आदिशक्ती नकेती देख संभोग करे, काम करेच, जना वर कच वेंडी, ये तीन गुण लेला, पंच तत्व लेला कच। पंच तत्व लेला कच ना देखा, मा देखा, केनी दिकावनी। पण तारो धणी छ करे तू केनी मत कच कच। तारो धणी छू करन केनी मत कच धणी, तीन गुणे सबत करेतानी, ब्रह्मा विष्णु महेश जन्म देच। जना एक दन सामळ, एक दन ब्रह्मदेव कन चार वेद। चार वेद माई आदिशक्तीरो धणी छ करन मानना पड़े। आज लगा आदिशक्ती मारो बाप मारो धणी कोई छेनी, मा तमारो बाप मा तमार याडी छू करन कच। जना वो चार वेदेरे माई आदिशक्तीरो धणी ज्योत निरंजन छ करन कच। जना मार याडी मन लबाडी कीच आदिशक्ती, मारो बाप छ, मारो बापेन धुंडेन जाऊ करन ब्रह्म के, ब्रह्म कत गेच केतानी भजन बोल कर। यानी वो बात लगे बता, तदी गांड घसरतानी का, काय पड मेलो छी? जगदंबा धोकना का, तदी गांड घसरतानी का, जगदंबा धोकना का। ए, मत, मैं केरो मत छेड़ी, एडी नी रे। एडी नी रे, एडी नी रे। अच्छा, एक बार सामळ, दादा।